पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना क्लास 9 ता जे फग्गु चंदो पुथी रई, अइय्या ओन्टे टीप रई, आ टीप गही नामे हिके बेंजा डंडी। हाँ, तो इन्ना नाम बेंजा डंडिन अख़ओत। तो ई बेंजा डंडिन पाड़ुस जे रअदस आस तलदस मुंजुरका धर्मदास लकड़ा। हाँ, एरा ई डंडी जे रई आद पुरखा परिया ता डंडी हिके, मुन्दा इसन जे मुंजुरका धर्मदास लकड़स रअदस आस तंग्है ख़ेक्खा ती ई डंडिन टूड़का रअदस पुथी नू। हाँ, तो इन्ना नाम ईस गही पाड़का डंडिन अख़ओत। तो डंडी गही रागे नीम मेनके, इदी ख़ोख़ा एन ई डंडी गही मने हूँ तेंगोन। हाँ, तो खेबदन ओड़ार की रागेन झोकना गही चिहुट ननके ई डंडी गही। हाँ, ख़ोख़ा नू एन इदी गही भावन हूँ तेंगोन, अगर नीम बओर तो एन ई टीप गही मेन्ता उतारन परीक्षा गुट्ठी नू एकासे बरई अदिन हूँ एन निमन तेंगोन। हाँ, तो लगे नाम दिरी मल ननर की ई डंडी गही रागेन अख़ओत। हाँ, तो डंडी गही रागे ई लेखा रई। इंजुड़िन ता तिरियो जुड़िन ता मुरु उली जुड़ा तिरियो जुड़ा मुरली ख़रा आँखी जुड़ा तिरियो जुड़ा मुरली ख़रा आँखी जुड़ा तिरियो जुड़ा मुरली ख़रा आँखी। इनी उरी बचे अना ख़ेख़ेल एरा केरे। इयना हरे घय जुड़ी सिम उरी। ईदस हरे घय पातिस दिम उरी दस। ई चला बाड़ा पानी चला चिटिखा पानी मना चरी बेरे मा आनी ख़खा कला बला मानी। ई हरे गिदन टूबरा हरे गिदाटा परा पिसा मुखा चचा मुखा के ईरा पिसा मुखा चचा मुखा के ईरा एका तरती बरेचा। आर रोरा कस बरे। ई चानुली आदरा नी पिया दरा हो। ऊँचा नुली आदरा नी पिया दरा हो। अच्छा। हाँ, तो एन घोखदन का नीम डंडिन दौ लेकन झुकचकर रअन, तो एन ई डंडी गही मने तनी कुना तेंगोन, हाँ। तो एरा, जुड़िन ता तिरियो, जुड़िन ता मुरली, जोड़ा तिरियो, जोड़ा मुरली खरखी, जोड़ा तिरियो, जोड़ा मुरली खरखी। नी उरई बाचअन, ख़ेख़ेल रा केरअन, हाय रे एंग्है जुड़िस दिम उरदस, हाय रे एंग्है पाँतिस दिम उरदस। इसन जे कत्था रई, आद ओन्टे चेड़ा कुकोय, जवान कुकोय गही जिया उल्ता कत्थन बाचका रई का एन्देर नैहर एड़पा नू जुड़िन ता तिरियो और जुड़िन ता मुरली जे रई, आद जोड़ा मुरली एका नगद खरखा लगी, एन्ने आद मेना लगी, हाँ। और नी उरई बअर की आद ख़ेख़ेल एरा, यानी कि नी उरदस बअर की आद एरा केरा, ख़ने एन्देर ईरी का तंग्है जुड़िस दिम रअदस, आस जे रअदस एका नगद तिरियोन मुरलिन आस उरदस, अदिन इसन बाचका रई। तो कुकोय जे रई आद तंग्है जिया उल्ला नू मुरली गही इन्दा दौ राग धुन जे रई अदिन आद मेनर की एरा काली तो आद एन्देर ईरी का तंग्है जुड़ी जोंख़स दिम एन्देर मुरलिन उरदस, आद एका नगद मिंदरई, हाँ। तो ई डंडी नू इदिन तिंका रई, हाँ। और नन्ना खंधा नू इसन बाचका रई का चाला बड़ा पानी, चाला चिटखा पानी, मैना चेरे बेरे खा खा कला बला मनी, मैना चेरे बेरे खा खा कला बला मनी। नाम अख़दत का नम्है ख़ोंड़हा नू, नम्है ख़ेख़ेल राजी नू अनआ मनआ उन्ना मोख़ना आल आलो रई, तो एन्देर चाला बड़ा जे रई, आद एन्देर पानी होले ओड़ा ख़ाख़ा जे रई, आद उन्ना मोख़ा गे एन्देर चेरे बेरे कला बला मनी, हाँ। अन्नेम हाय रेंगदा टुअर, हाय रेंगदा टपर, पेसा मोख़ा चाजा मोख़ा केरा, पेसा मोख़ा चाजा मोख़ा केरा, हाँ। यानी कि मैना गुट्ठी जे रई चेरे बेरे मनी उन्ना मोख़ा गे, अन्नेम एंगदा हूँ टुअर टपर आद हूँ पेसा मोख़ा चाजा मोख़ा गे केरा, हाँ। एका तरते बरचा, रड़ो रकस बरचा, नुलिया दरा निपिया दरा होच्चा, नुलिया निपिया दरा होच्चा, हाँ। इसन जे कत्था रई आद चाला बड़ा और चिटखा गही कत्था रई और ओड़ा ख़ाख़ा मैना गुट्ठी गही कत्था रई। मुन्धा इसन नाम अगर मानी कत्थन अख़ओत, मानी कत्थन बुझुरओत होले इसन जे डंडी रई आद ओन्टे एन्देर चेड़ा कुकोय गही पत्त नू बाचका रई का चेड़ा कुकोय एकासे एड़पा नू कुन्दरी खतरी आद परदी, पूसरी परदी, परदरी, अयंग बंगर गही एख़ नू रअर की आद एका नगद रई और आद अयंग बंगर गही एड़पा नुम रअर की आद एका नगद नन्ना उन्नन हुरमिन बुझुरई और एन्देर चेड़ा मनी काली और आद तंग्है जिनगिन एकासे खेपना रई, अबड़ा गुट्ठिन हुरमिन बुझुरई काली और अबड़ा गुट्ठिन आद हुरमिन नना उंगी। मुन्धा कुकोय गही जिनगिन अगर नाम कड्डी गाटी एरोत होले बुझारई का कुकोय गा हुरमी नना गे तैयार रई, आद नुकरी चकरी हूँ ननी, आद एड़पा पल्लिन हुरमिन सम्हड़ई, ढिबा हूँ अर्जई, मुन्धा एन्देर ननोय कुकोय जिनगी, अदिन उन्दुल एन्देर बेंजरअर की नन्नर गही एड़पा नू काना मनी, हाँ। अदिनुम इसन बाचका रई का कुकोय गा हुरमी नलख नना गे तैयार रई, आद तंग्है खेड्ड नू हूँ इज्जकी रई, मुन्धा अदिन एन्देर इसन बेंजा चुंजा गही कत्था बाचका रई का एका तरते रड़ो रकस बरचा, नुलिया दरा निपिया दरा होच्चा। अगुवस बरचस और एन्देर आदि गही कत्था नंजस और एन्देर बेंजरआ गे बार बबुस बरचस और आस एन्देर अदिन नुलियस निपियस दरा होच्चस, यानी कि एन्देर बरात लेखा बरचस और एन्देर कुकोय जे रई अदिन नैहर एड़पा ती ससुराइर ले होच्चस। अदिनुम इसन बाचका रई तो मइता जे कत्था रई अइय्या इदिनुम बाचका रई का अगर कुकोय गही बेंजा अगर मंजा केरा मुन्धा अन्नु हूँ आद नैहर बरई तो आद एन्देर नैहर बरआ ख़न्नी एन्देर जोड़िन ता तिरियोन आद खरखनन मिनी और तंग्है जियन आद रोकआ पुल्ली, छेकआ पुल्ली और एन्देर नी ऊरई इन्दा दौ मुरली अदिन आद मेनर की तंग्है जियन सलसंत नना पुल्ली और एरा गे काली तो एन्देर ईरी तंग्है लेखा जोड़ी कुक्कोस एका परिया नू आद ख़द्द परिया नू आस गने बेचा लगिया, आस एका नगद एन्देर आस मुरलिन असदस ऊरदस अदिन इसन बाचका रई। तो एन घोखदन का नीम डंडिन दौ लेकन झुकुचकर और डंडी गही जे मने रई इन्दा दौ अदिन बुझुरना गही चिहुट नंजकर। अगर नीम एकसानुम मल बुझुरकर, निमा गे एकसानुम डाउट रई, तो एंगन कमेंट ननर की जरूर बअके और एंग्है डंडी पाड़का एकासे लग्गिया और डंडी गही मने एंग्है तिंका एकासे लग्गिया, निम्है मेद्दो लेखा एंग्है मेद्दो ता कत्था जुमरा का मला अदिन हूँ दौ लेकन तिंके और निमन ई टीप गही मेन्ता उतारा हूँ अगर अख़ना रई तो अदिन हूँ कमेंट ननके ताकि एन निम्है मेन्ता उतारा नन्ता उंगोन और अगर एकसानुम मल बुझुरकर अन्नु हूँ तिंके ताकि एन निमन और हूँ दव लेकन तेंगना और बुझाबअना गही चिहुट ननोन। तो एन घोखदन का निमा गे ई वीडियो दव लगिया और वीडियो दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियोन एरा गे।